त ओ, तोर नाम का हे? मोर नाम किहे, मोर नाम जकाड़ो हे। जकाड़ो। अउ तोर ददा के काय नाम हे? मोर ददा के नाम समारू हे। समारू। अच्छा, ये बता ओ, तोर दाई के का नाम हे? ओखर नाम फूलमती हे। फूलमती। अउ तोर शादी हो गे हे ओ? अरे, नइ होय हे गा, अभी तो मैं कुंवारी हूँ। अउ एक आध झन लोग लइका? रोगहा नहीं तो, अभी तो बताए हूँ, मोर शादी नइ होय हे कहिके। अउ लोग लइका हे कहिके पूछथा? रुका, तुहर मजा ला बतात हूँ। बाबू, देख तो गा, कइसे कइसे सवाल ला पूछत हे टूरा मन ह। जनगणना काम मिले हे हमन ला, चल इही घर ले शुरू करथन। हाव, हाव, चल। कोई हवा का गा घर में? कोन रे बिहनिया बिहनिया ले कुकुर जइसे चिल्लात हे? कोन हवा रे तुमन हा? अउ का काम हे? अरे दाई, हमन हा जनगणना वाले अवन। अउ हमन जनगणना करे बर आए हन। ए जनगणना का होथे रे टूरा हो? अरे सर्वे ओ दाई, सर्वे। अच्छा, सर्वे वाला हवा। हाव। त ले त दाई, हमन हा जेन जेन पूछत हन, ओला बताबे। चल रे डामर, ते लिखत जा, मैं पूछत जात हंव। हाँ त दाई, तोर नाम का हे ओ? मोर नाम केहे गा, मोर नाम मंटोरा हे। मंटोरा। अउ तोर के झन लइका हे? मोर तीन झिन टूरी रिहिस हे, सबके शादी हो गे हे। तीन झन लइका। तोर घर वाला के काय नाम हे? अउ कहाँ हे ओहा? नइ दिखत हे। एक महीना हो गे हे, ओहा चल दे हे। अरे भिंदोल भाई, एमा का लिखन यार? कहाँ चल दे हे ओहा? अरे डोकरा ह मर गे हे तइसे लागत हे भाई, तभे डोकरी ह चल दे हे कहत हे। त एक काम कर, निपट गे हे ओमा लिख दे। का तुमन जियत जागत आदमी ला मारत हव रे? ओह तो कमाए खाए बर गे हे। रहा, तुहर मजा ला बतात हव। बड़ा जनगणना करइया आए हा। कहाँ हे मोर डंडा ह रे? अरे भाग रे, डोकरी ह तो डंडा निकालत हे। कहाँ भागत हव रे? पूछा ना तुहर जनगणना ला। हाय दादा, बाँच गेन भाई, आज तो डोकरी ह नइ बचातिस हमन ला। चल भिंदोल भाई, अब दे घर में चलथन। अबे डामर, तेंह चिल्ला ना बे दरिक। कइसे बे, ते काबर नइ चिल्लात हस? अबे मेंह गुटखा खात हंव ना बे एक कन। मैं जानत हंव, ते गुटखा उटखा कुछु नइ खात हस। तेंह डर के मारे नइ चिल्लात हस। चल, मही चिल्ला देथंव। अरे, कोई घर में हवा का गा? अबे, जोर से चिल्ला ना, तभे तो निकलही। खाए पिए नइ हस, तइसना चिल्लात हस। कोई हवा का गा घर में? अरे, घर में चाउर दार नइ हे, जावा बाद में आहा। देख तो भिंदोल भाई, ए ह तो हमन ला भिखारी समझत हे यार। अरे, हमन ह जनगणना वाले अवन, हमन ह जनगणना करे बर आए हन, जनगणना करे बर। अच्छा, तुमन जनगणना करे बर आए हो? त पूछा ना गा, का का पूछथा तेन ला? चल रे डामर, लिखत जा, मैं पूछत जात हंव। त ओ, तोर नाम का हे? मोर नाम केहे, मोर नाम जकाड़ो हे। जकाड़ो। अउ तोर ददा के काय नाम हे? मोर ददा के नाम समारू हे। समारू। त एमा छोटू के मात्रा रही के बड़ू के मात्रा ओ? वाह रे, जनगणना करे आए हो। अउ समारू कइसे लिखथे, तेनो नइ जाने। तहूँ बे साले डामर, बेइज्जती कराबे का बे? साले जइसे आथे तइसे लिख ना बे। अबे एको ठी नाम ह उल्टा पुल्टा हो जही त सर्वे म तो नइ चढ़ही बे। अच्छा ये बता ओ, तोर दाई के का नाम हे? ओखर नाम फूलमती हे। फूलमती। अउ तोर शादी हो गे हे ओ? अरे नइ होय हे गा, अभी तो मैं कुंवारी हूँ। अउ एक आध झन लोग लइका? रोगहा नहीं तो, अभी तो बताए हंव, मोर शादी नइ होय हे कहिके। अउ लोग लइका हे कहिके पूछथा? रुका, तुहर मजा ला बतात हंव। बाबू, देख तो गा, कइसे कइसे सवाल ला पूछत हे टूरा मन ह। का होगे भाई, मैं कुछ गलत पूछ दे रहेंव का रे? जेखर शादी नइ होय, तेखर जग तैं के झन लइका हे कहिके पूछथस बे? चल जल्दी भाग ए मेर ले, नइ तो ओखर ददा ह टेम्पा लेके निकलत हे। देख भिंदोल भाई, अब मैं ह पूछहूं अउ तैं ह लिखबे। तैं साले अलकरहा अलकरहा सवाल ला पूछ देथस अउ मार खाए के नौबत म आ जाथन। अबे मार तो नइ खाए हन ना। कोनो हवा का गा? निकला ना गा। अरे लगथे पहुना आए हवय। पाँव परत हंव गा। अरे भिंदोल भाई, ये कोन यार? अउ हमर पाँव कइसे परत हे? महूं तो नइ जानव भाई। अरे तुमन पहुना आवा त पाँव नइ परहूं? अरे हमन पहुना नो हन, हमन ह जनगणना करे बर आए हन। अच्छा, तुमन जनगणना वाले आवव? हव। चल रे भिंदोल, मैं ह पूछत हंव अउ तैं ह लिखबे दरिक। चल बता रे, तोर घर में के झन रहिथा? चार पांच झन लिख देना गा। अरे सही सही बता ना रे। सही तो बतात हंव, चार पांच झन लिख देना। ले लिख दे रे भिंदोल। चार पांच। अब बता, तोर दाई ददा मन ह का करथे रे? अरे, मोर दाई ददा मन ह गोदी खने जाथे ना गा। अच्छा, गोदी खने बर जाथे। अरे, कोन ए इमन हरे? अउ का का पूछत हे तोर सो? इमन ह जनगणना वाले अवन कहत हे गा। हाँ? त ओही ला बतात हंव, जेन जेन पूछत हे तेन तेन ला। सब ला सही सही बतात हस ना, एको ठन गलत थोरे बताए हस? एको ठन गलत नइ बताए हंव ना गा, सबे ला तो सही सही बताए हंव। बने करे गा सियान, तें आगे त। त कुर्सी उर्सी दे ना गा बइठे बर। हमर घर तो कुर्सी उर्सी नइ हे, रहिस हवय तेन ह टूट गे रहिस। तेन ला दे टूरा ह कबाड़ी वाले करा बेच के गुलाब लच्छी खा दिस। त सियान, तुंहर जमीन जायदाद कतेकन हे? इहाँ से ओती बर जिहाँ तक तुंहर नजर ह जात हे, हाँ? ओतका धूर ह नो हे। ओखर आघू म 5 डिसमिल हेवय, तेन ह मोर जमीन हेवय। 5 डिसमिल जमीन। अउ तुंहर करा गाड़ी घोड़ा कतेकन हे? गाड़ी तो नइ हे, फेर एक ठन घोड़ा हवय। त कहाँ हे रे घोड़ा ह? बाहिर म तो बंधाए नइ दिखत हे। अउ ओदे, ओदे बंधाए हे तेन ह का एवय गा? ओ ह तो गधा एवय बे। हमन ह गधा के नाम घोड़ा रखे हन। ओ ह गधा में आथे, घोड़ा में नइ आए। अउ का का हे? अउ हमर घर एक ठन रेचका साइकिल घलो हवय। एक ठन रेचका साइकिल। होगे तुंहर मन के जनगणना गा? कि अउ बचे हे कुछ पूछे बर? ले, ले, होगे, भइगे, जावत हन। चल भाई, आज के जनगणना ला ये घर ले शुरू करथन। सुनत हा गा, कोनो हवा का घर म? अरे निकला ना गा। कइसे गा, कतका बेर के चिल्लात हन, अउ तेहा अभी निकलत हस? काय करत रहे तेहा? मेंहा बर्तन मांजत रहेंव रे। हाँ? त तोर घरवाली कहाँ चल दे हे गा, जेमा तैं बर्तन मांजत रहे? अरे ओ काय हे ना, मोर घरवाली ह अभी एक महीना बा अपन मइके के चाउर दार ला सिरवाए बर गे हे। तेकरे सेतिर घर के सबो काम ला मोई ला करे ला पड़त हे। अच्छा अच्छा, अइसे का? हव। त बतावा, तुंहर आना कइसे होइस? हमन जनगणना करे बर आए हन। हाँ? ले त कका, हमन जेन जेन पूछत हन, तेला बतात जाबे हई। चल रे डामर, ते लिखत जाबे हई, मैं पूछत जात हंव। हाँ, त कका, तोर नाम का हे गा? वइसे तो मोला सब दरुहा कका के नाम से जानथे। अरे, असली नाम ला बता ना कका, ये जनगणना में दरुहा उरुहा थोड़ी ना लिखबो। अरे, माफी, माफी। अच्छा, मोर असली नाम खरखेसवा हे। यह कइसे नाम हे भिंडोल भाई? अबे ते लिख ना, खरखेसवा। अउ तोर बाई के काय नाम हे गा? ओकर नाम हे कचरा बाई। या भिंडोल भाई, कइसे कइसे नाम हे यार इखर? एक झिन के खरखेसवा अउ एक झिन के कचरा, ये कइसे नाम हे यार? अबे तेहा लिख ना, इखर नाम से हमन ला का लेना देना। कचरा बाई। त कका, तोर के झिन लोग लइका हे गा? मोर लइका ला कहेस का? 10 झिन टूरा टूरा हे। अरे दादा रे, 10-10 झिन लइका? कका, ते तो क्रिकेट टीम बनाबे गा। अरे, कोशिश तो वही हे बेटा। अच्छा, 10 झिन लइका। अउ 10-10 झिन लइका हे कहत हस, त एको झिन कइसे नइ दिखत हे गा? दू झिन ह छेरी चराए बर गे हे, अउ बाकी के आठ झन ह अपन दई करा अपन ममा गांव गे हे। अच्छा, अच्छा। त कका, तुंहर के एकड़ जमीन हे गा, अउ का काम बूता करथव? अरे बेटा, जमीन तो एको कनिक नइ हे रे, अउ छेरी बोकरा के चरवाही काम करथंव। अच्छा, जमीन नइ हे अउ छेरी बोकरा चराथे। त कका, के ठन छेरी बोकरा हे गा तुंहर घर? 10 ठन बोकरा अउ 15 ठन बोकरी अउ पांच ठन देसी कुकरा घलो हवय। 10 ठन बोकरा अउ 15 ठन बोकरी अउ पांच ठन देसी कुकरा। ले त कका, तोर जनगणना होगे, अब हमन चलत हन। आई, कोनो हवा का घर में गा? अरे हवन ना गा घर में, का होगे बतावा? हमन जनगणना करे बर आए हन, जनगणना। अरे आवा साहब, आवा, आवा। त लेवा, मैं एक एक करके सवाल पूछत जात हव, तेकर उत्तर ल बतात जाहा हई। हव साहब। त तोर नाव का हे गा? मोर नाव हे पकलू। चल लिख रे डामर, पकलू। अउ तोर काय नाव हे दाई? मोर नाव हे बोदरा। बोदरा। त तोर के झन लइका हे ओ? दू झन गा। अच्छा, दू झन लइका। अउ तोर के ठन लइका हे गा? कइसे लेड़ बेड़हा कस पूछथा गा? अरे, दू ठा एकर हे, त दू ठा मोरो तो होही। त दू ठा लइका तोर हे, अउ दू ठा लइका एकर। दू अउ दू चार, चार ठन लिख दे रे डामर। अरे, हमन दूनों कोई डौकी डौका नोहन गा। हाँ? त एकर लइका, मतलब मोर लइका। अरे, उही तो कहत हंव, दू झन तोर, दू झन एकर, मतलब चार झन। चार झन लिख रे डामर तेहा। ये कइसे अलकरहा जनगणना वाला आवा रे तुमन हा? साले कब ले बोलत हन हमन दुनों झन डौकी डौका अन, त दुनों झन के लइका एके नइ होही बे। हाँ? ए बोदरा, मोर डंडा ल निकाल तो। साले मन ला जनगणना करे आए नहीं अउ जनगणना करे बर आए हे। अबे साले भिंडोल, फेर तैं ह मार खवाए के नौबत म ले आए। अबे अब का होगे रे? अब का गलत पूछ डरेंव मैं हा? ए लेवा जी तुंहर डंडा ला। ए दद्दा, एमन तो डंडा निकाल लिस। भाग रे। अब कइसे छोड़ के भागत हस बे मोला? कहाँ भागत हवे साले हो? पूछा ना तुंहर जनगणना ला। हाय दादा, आज फेर मार खात खात बचे हन रे। सब तोरे वजह से हवय साले नितुन। पूछे उछे नइ आए त मत पूछे कर, अब से मैं पूछहूँ। ले न त साले तहीं पूछबे, देखत हँव कतेक पूछे आथे तहूँ ला। अरे कोनो हवा का वो? का होगे गा? अतेक काबर चिल्लात हा? हमन हा जनगणना करे आए हन, जनगणना। हाँ? अच्छा, त पूछा ना गा, का का पूछथा तेन ला? त तोर काय नाव हे ओ? मोला नइ जानस ते हा, मोर नाव मोना हे, मोना। बोलत तो अइसे हे कि जइसे मोना सेन हवय। अच्छा ठीक हे, मोना। अउ तोर ददा दाई के काय नाव हे? मोर ददा के नाव हे ढोल ढोल, अउ मोर दाई के नाव हे चंपा। ददा के नाव ढोल ढोल, अउ दाई के नाव चंपा। अउ तुंहर करा जमीन कतका कन हे? 1-2 इक्कड़ होही न गा, मैं ह नइ जानव कते कन हे तेन ला। 1-2 इक्कड़ खेत। अउ खेत में काय करथा? खेत में धान बोथन न गा। धान बोथे। त ओमा काय धान बोथा? खाए के धान गा। अरे मोर मतलब सरना के HMT? अरे HMT बोथन न गा। हाँ? HMT धान बोथे। अउ तुंहर घर शौचालय हे वो? हव, हवय न गा। शौचालय हवय। त शौचालय के इस्तेमाल करथा के नइ करा वो तुमन? कभू कभू करथन, जब रात के जोर से लगे रहिथे तब। त तुमन रोज शौचालय के इस्तेमाल काबर नइ करा वो? अरे हमर ददा ह केहे हे, गड्ढा जल्दी भरही त तुही मन ला साफ करे ल पड़ही। हाँ? तेकरे सेतिर ओला साफ करे ल पड़ जही कहिके नइ करन इस्तेमाल। त इस्तेमाल नइ करा त कति बर जाथा वो? ये दे कोठार कति चल देथन न गा। चल वो, तुंहर मन के जनगणना होगे, तोर दाई ददा मन आही त बता देबे के जनगणना वाले मन आए रहिस कहिके। हव गा, जावत हन हई, बाय। टाटा। चल रे डामर, ये लास्ट दू ठी घर भर बचे हे। हाँ? चल, दे घर ला पहिली करथन। ले चल चल। ले ना त चिल्ला ना बे। अरे सुनत हव गा, कोनो हवा का घर में? निकला ना गा। का होगे गा? काबर चिल्लात हा तुमन? हमन हा जनगणना करे आए हन, जनगणना। ए जनगणना काला कहिथे गा? हाँ? अरे सर्वे रे सर्वे, सर्वे नइ जानस ते हा? अच्छा, सर्वे ला काहत हस? त ए सर्वे म का होथे गा? अरे सर्वे म मैं जे जे तोला पूछहूँ ते ते बतात जाबे ना रे। त पूछ ना, डर्रात काबर हस? वाह रे साले, मैं तोला डर्राहूँ बे। अब सोझ बाय मैं पूछत हँव तेला बता। त तोर नाव का हे रे? मोर नाव पूछे का गा? मोर नाव खतखुरहा हे। लिख रे डामर, खदखुरहा। ए कइसे अलकरहा नाव हे रे तोर? त मोर दाई ददा मन उसने नाव रखे हे त मैं का करंव? हाँ? अच्छा, ये बता रे, तोर ददा के काय नाव हे? मोर ददा के नाव के हे, ओखर नाव हे सुनसुनहा। सुनसुनहा। त तोर ददा ह काय करथे रे? मोर ददा के बिजनेस हे, बिजनेस। अरे ददा रे, बिजनेस? बिजनेस करथे। त तुंहर घर का का गाड़ी घोड़ा हे रे? हमर घर के हे 10 ठन JCB, 10 ठन ट्रक, 10 ठन ट्रैक्टर, 13 ठन फटफटी अउ पाँच ठन डंफर हवय। 10 ठन JCB, 10 ठन ट्रक, 10 ठन ट्रैक्टर, 13 ठन फटफटी अउ सात ठन, अउ का केहेस रे? भुला गेंव। अउ सात ठन डंफर गा, डंफर। अउ सात ठन डंफर। हाय ददा, मैं तो थक गेंव रे। अरे भिंडोल भाई, मोला तो लगत हे ये टूरा ह फेंकत हे यार। कइसे बे, तोला अइसे कइसे लगत हे? अरे पीछू कति ला देख, एकर घर ह घर जइसे नइ दिखत हे अउ साले ह एतका बड़े बड़े फेंकत हे। हव भाई, महूं ल तो उसने लगत हे यार। कइसे बे, फेंकत वेकत थोड़ी ना हस, एको ठन गाड़ी घोड़ा तो नइ दिखत हे। अरे सबो गाड़ी घोड़ा मन ह तो घर के भीतरी म हवय ना गा। का? ये कइसे गाड़ी घोड़ा ल तुमन घर के भीतरी में रखथा रे? अबे वइसे तोर ददा ह काय बिजनेस करथे रे? हाँ? अरे बहुत बड़े बिजनेस हे मोर ददा के। ओ ह ना बाजार बाजार म खिलौना बेचे जाथे, खिलौना। त ए जेन एतेकन गाड़ी घोड़ा बताए हस तेन उही मन ला कहत रहे का रे? हव। हत रे साले। ये कइसे अलकरहा टूरा के चक्कर में पड़ गेन भाई। भइगे, काट रे ओमन ला सब ला। लगथे इखर घर गाड़ी घोड़ा के नाम म एक ठन बैलगाड़ी भर हवय। हमर घर के सामने म खड़े हे, त हमर नइ रही त अउ काकर रही गा? ले लिख दे रे डामर, एक ठन बैलगाड़ी। अउ तुंहर घर म के झन सदस्य हव रे? हमर घर में चार झन सदस्य हवन। चार झन सदस्य। त कइसे कोनो नइ दिखत रे? घर में कोनो नइ हे का? हाँ? अरे, मोर दई ह गोबर बीने गे हे, अउ मोर ददा ह खिलौना बेचे गे हे। अउ एक झिन अउ रे? अरे, मोर दीदी ह कॉलेज गे हे ना गा। चल ठीक, अब हमन जात हन, तोर दई ददा मन आही, त जनगणना वाले आय रिहिस किबे। हव गा, हव, हव। हाय ददा, एहू जनगणना के अब्बड़ लफड़ा हे यार। हव, सही तो कहत हस डामर भाई। ये दे, चल लास्ट घर ला करथन, ओखर बाद चलबो भट्ठी कती। अरे भिंडोल भाई, लेकिन 50 रुपया म तो देसी नइ आय यार। हाँ? ले ना, का होइस, हमन 50-50 के मऊहाटी मार लेबो ना बे। हाँ? ले चल चल चिल्ला रे। अरे कोनो हवव का ओ? कोनो हवव का गा? लगथे घर म कोनो नइ हे भाई, चल चलथन। का होगे रे टूरा हो? हमन जनगणना करे बर आए हन दाई। का होगे वो डोकरी दाई? अउ ये टूरा मन ह कोन हवय? अरे भिंडोल भाई, ये टूरी ह तो मस्त दिखत हे यार, एकदम मोरे लाइक। चुप बे साले, हमन एती जनगणना करे आए हन, तेन ला कर ले पहिली। त का का पूछथा, पूछा ना रे, तुंहर जनगणना म। तोर का नाव हे दाई? मोर नाव के हे, मोर नाव चंपा बाई हेवय। लिख रे डामर, चंपा बाई। अउ तोर शादी हो गे हे वो? तोर आँखी फूट गे हे का रे टूरा? सौघे बुढ़िया गे हंव अउ शादी हो गे हे कहिके पूछत हस। एतका उमर में शादी नइ होय रही त का कुंवारी बइठे रहूं रे टूरा हो? अउ दाई, सर्वे आवय सर्वे, पूछे ला पड़थे। शादी हो गे हे। अउ तोर के झन लोग लइका हे? हाँ? मोर दू झन हेवय गा टूरे टूरा। दू झन लइका। त का बूता करथे हो तोर बेटा मन ह? मोर बड़े बेटा ह विदेश में रहिथे, उहें ला नौकरी करथे। अच्छा, त का नौकरी करथे हो? ओ ऊपर में चिरई असन उड़ जाथे, बड़का जनिक रहिथे, का कहिथे ओला? हवाई जहाज ला कहत हे गा। अच्छा, अच्छा, हवाई जहाज चलाता है। अउ तुंहर घर म कतेकन जानवर हवय? जादा कन नइ हवय, पाँच छह ठन होही। हाँ? पाँच छह ठन जानवर। त ओमे कै ठन ह पड़वा एवय अउ कै ठन ह पड़िया एवय? तीन ठन ह पड़वा एवय अउ तीन ठन ह पड़िया एवय। तीन ठन पड़वा अउ तीन ठन पड़िया। त तोर शादी होए के साल हो गे हे वो डोकरी दाई? हाँ? कोन जन गा, 50-60 साल होत होही। त बबा कहाँ हे वो, नइ दिखत हे? अब का बताओं गा, ओ डोकरा ह मोला ठाड़ जवानी में छोड़ के चल दिस। का हो गे ओ डोकरी दाई, कहाँ छोड़ के चल दिस बबा ह? ओ ह एक दिन भैंसा चराए गे रिहिस हे, त एक जगह बइठ के एक दिन भैंसा चरात रिहिस, तहाँ ले पीछू डहर ले सांप ह आके चाब दिस गा। ले न का होइस दाई, ए दुनिया में तो सबो झन ला जाए ला पड़थे। ले दाई रो मत, अउ तुंहर घर में टीवी उवी हवय वो? नइ हे गा, रहिस हे तेन ह तो बिगड़ गे हे। अच्छा, बिगड़हा टीवी हवय। त टीवी देखे बर कइसे करत हो हव? भई गे, परोसी घर चल देथन गा। अउ एक आध ठन फ्रिज उरिज हवय का वो दाई? नइ हवय गा, दहेज में नइ आय रिहिस। अच्छा, अच्छा, फ्रिज घलो नइ हे। अउ तैं बता वो, तोर एक आध झन बॉयफ्रेंड हे का? काबर गा, तोला काय करना हे? अरे जनगणना हे ना वो, पूछे ला पड़थे। रोगहा हो, ए कइसे जनगणना हे तुंहर? जब से आए हव, आनी बानी के सवाल ला करत हव। रुका, तुंहर मजा ला बतात हव। जा तो डंडा ल निकाल के ला। ये दद्दा, ए टूरी ह तो डंडा निकाल दिस, भाग रे।